मोर गलई भाई ना गजब वाला रास्ता है के नहीं। हौद देख के हाँ वो तो है बात है। तोर से मिले ले दिल बेकरार है। चल कोनो लगा खाना पीना करत रहा। तो हम ये खाना रही नाश्ता उस्ता करके लगिन। तो हम बैठी और एखान मंचूरियन बनवा थी उन्हें खा फिर। यहाँ हमारे कैमरामैन ने जहाँ शूटिंग जा है एखान तक। और फिर हमके कॉल करी फिर हम जा कर घर और घर जाए के और थोड़े एडिटिंग बची और एडिटिंग करके हमें जा घर हमके बचे 9। तो एडिटिंग देखा तो रो रे मन के हमें एडिटिंग दिखा एडिटिंग कैसे करल जाए जितना हो सके उतना दिखा। तो बनल रहो वीडियो में। जो बच्चे नहीं गा सकते और जो लेडीज नहीं गा सकते हमारे चलते में सेल कहना गजर लगले। तो हमें पहुंच गई अमित भाई घर। ये है सेटअप कंप्यूटर बड़ा अरे दे दे पारबो की तो एखान रूम की एडिटिंग उनके दे दे पारबो की। तो बैक कैमरा से T T T T T T. हां हां ठीक আছে। हां कंप्लीट शूट। हां तन्नी सन खाली बच गेल। अरे वो अनिल गोहे लेट में अलग। तो हमें एखन एडिट करते ही टाइम बता दे 12 बजे वाला है और हमें झील पाले में जाते जाते हमके 1 बजे जाना है, मतलब जाना है घर। तो आज के वीडियो के यहाँ तक एंड करेल। जोहार।